तो कसन कइसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम बात करबो यार, जो छत्तीसगढ़ में अभी बहुत ज़्यादा बवाल चलत हे भाई, जो यार अपन छत्तीसगढ़ के अश्लील कलाकार मन के ऊपर भाई एफआईआर हो चुके हे, केस दर्ज हो चुके हे भाई। ओमन जो वल्गर कंटेंट बनात रहिथे, इतना अश्लील अश्लील चीज परोसत रहिथे ना भाई, ओमन के गाना में अश्लील देखो, ओमन के वीडियोग्राफी में अश्लील देखो भाई यार। तो ओकरे बारे में बात करबो भाई, कौन सही हे कौन गलत हे, वो तो तुमन ला पता ही हे भाई। जो अश्लील कंटेंट बनाथे वो गलत हे यार। अब ऑडियंस मन ला तुम असन की चीज दिखाओ भाई, तो ऑडियंस मन तो असने भाई यार, जो युवा वर्ग रथे यार, पुरुष वर्ग या फिर लड़का, वो मन तो यार उसने की चीज ला वो मन ज़्यादा देखे ला पसंद करथे भाई। तो एमन ला कोशिश करना चाहिए कि अच्छा खासा कुछ अच्छा कंटेंट दे भाई यार, जो छत्तीसगढ़ के कल्चर से रिलेटेड हो सके भाई। अपन ला विदेशी कल्चर नहीं दिखाना है, ना उसन के गाना वाना नहीं बनाना है। तो बात करबो संगवारी एकरे बारे में। तो अभी जो बहुत उभर के सबसे ज़्यादा अगर कोई ह बोलत हे तो यार हमर छत्तीसगढ़ के जग बहुत बढ़िया कॉमेडियन हरे, बहुत बोलन तो यार वो बहुत प्रतिष्ठित या फिर बहुत बड़े कॉमेडियन हरे, हमन बोल सकथन भाई, जो ओकर नाम कचरा या बोदरा, पता नहीं का नाम है, तो मैं नहीं जानत हंव। बाकी ये जो उर्वशी साहू है भाई, तो और कहीं ना कहीं अगर महतारी अपमानित होथे, छत्तीसगढ़ महतारी हा, तो आप मन भी अपमानित होथे। तो ये हर भाई यार बोलत हे, जो बहुत बड़े बड़े कलाकार मन के ऊपर उम्मीद रहिस कि ओमन भी आके कुछ बोल सके, बाकी कोई ह सामने नहीं आइस। जो उर्वशी साहू दीदी हर आके बोलत हे, जो ओमन के ऊपर आवाज़ उठाथे कि यार ये जो अश्लील कंटेंट बनाथे, ओमन सब गलत हरे। तो एकर भाई यार मैं भी सपोर्ट करथंव और उर्वशी दीदी के यहाँ मैं भी साथ देथंव। लेकिन अगर दीदी हर यार अगर एकर पहले कुछ बोल दे रहतिस तो और ज़्यादा कुछ अच्छा हो गए रहतिस संगवारी। संगवारी यार, सबसे पहले तो तुम यार ये जो अपन उर्वशी साहू दीदी के ये पोस्टर ला देखव संगवारी। यार उर्वशी दीदी ला भाई अतना भी दिमाग नहीं रहिस यार, अभी तक भाई यार एकर जो पोस्टर ला ना ये चेंज नहीं करा है। मानथंव वीडियो में अच्छा है गलत है वो मैं ह नहीं जानंव संगवारी, मैं थोड़ा थोड़ा देखे रहेंव, बाकी कुछ असन टाइप के नहीं है। बाकी ये जसन टाइप के पोस्टर है ना संगवारी यार, अब तुमन देख के बताओ कि ये कसन हरे। अब एक तरह यार उर्वशी दीदी ह चिल्लात हे भाई कि नहीं, ये अश्लील चीज, अश्लील पोस्टर, अश्लील वीडियो मन बंद होना चाहिए बोल के, लेकिन दीदी यार एला अपन मतलब सुंदरानी म्यूजिक वर्ल्ड में ओला मतलब मैसेज करके, कॉल करके बता नहीं सके कि असन टाइप के मोरो गला पोस्टर है तो एला हटा दे, मोर साथ एक कसन घटिया पोस्टर लगाए गए के। तो दीदी ला यार सबसे पहले ना दूसरा के ऊपर लांछन लगाने से सबसे पहले खुदे के ऊपर यार जितना भी ये है ओला साफ कर लेना चाहिए रहिस। और दीदी ना आवाज़ तो सिर्फ अभी उठाए, काय बा कि सब आदमी मन बोलत हे ओकर वजह से दीदी हर आवाज़ उठाए। अगर सब आदमी मन नहीं बोलतीन तो उर्वशी दीदी गला यार गलतेच के सपोर्ट करतीस। तो ओला का पता नहीं रहिस संगवारी कि अपन किशन सेन के जो पहले गाना, अश्लील टाइप के एकदम गाना रहिस, वो बोले तो दबा बल्लू, ओकर ओसन के भाई गायक सिंगर के साथ काम करत हे उर्वशी दीदी ह। तो यार ये गलत नो हे, ओला पता होता मतलब बिल्कुल भी नहीं रहिस। कैसे यार, मतलब दबा बल्लू सॉन्ग हर यार देख कतना ज़्यादा ओहर मतलब वायरल रहिस कहना, तो दीदी ला यार सब कुछ पता रहिस। ओकर बाद भी दीदी हर ना पैसा बर असन के काम करिस कहना है। अभी का है भाई यार, सब झक आदमी मन चिल्लात हे, तो मैं भी जाके चिल्ला देथंव, असन सोच होही उर्वशी दीदी के। काबर कि देख, वहाँ भी जाही ना तो वहाँ भी मीडिया वीडिया वाला मन आही और सबसे ज़्यादा फोकस एकरे ऊपर करही। तो एला भी यार नेम फेम जतना भी यार और ज़्यादा बढ़ही भाई, और ज़्यादा एला काम मिलही कहना है। तो सबसे पहले यार आवाज़ ना अगर उर्वशी दीदी ला उठाना रहिस तो सबसे पहले उठाना रहिस ना भाई यार। अभी सब जगह चिल्लात हे तो ओकरे बीच में जाके यहू वाला चिल्ला देवत हे कहना है। और दीदी ला ना भाई यार, जो सबसे पहले का होत रहिस, ओहर किशन सेन के सपोर्ट करत रहिस। मानथंव वो पिक्चर में काम करिस, तो ओकर गला दायित्व बनथे सपोर्ट करे के। लेकिन भाई अमलेश नागेश ना जसन टाइप के कल्चर मन ला दिखाथे यार अपन छत्तीसगढ़ के, ओसन के आदमी ला डायरेक्ट एकदम ऐसे बोल देना भाई अमलेश नागेश ला, तो भाई यार पोस्टर चिराथे, ये करत हे, वो करत हे। तुम भाई वो जो वहाँ पे वो जीना है कि पीना है, 26 इंच के सीना है, वो में गला भाई अतना एकदम अश्लील टाइप के वीडियो दिखत रहिस संगवारी। तो मैं भी वहाँ देखेंव यार कि वो पता नहीं कैसे लिपटी लिपटा होत रहा है विलन उलन मन करके। तो वो में भाई यार अपन उर्वशी दीदी गला वो पिक्चर में काम करे, मतलब यार जब वो काम करे ना तब गलत नहीं है, जब भाई यार ओकर बाद सोचत हे कि नहीं गलत है बोल के, अगर वो गलत है ना भाई यार तो काम करे तब भी गलत है, अभी है तब भी गलत ही है ना भाई। तो उर्वशी दीदी ला यार मोला कुल मिला के बात असन है कि सबसे पहले ओला मतलब आवाज़ उठाना रहिस। ये तो सब जगह बोलत हे, ओकर वजह से उर्वशी दीदी आवाज़ उठात हे और सीधा अमलेश नागेश ला टारगेट कर दिस भाई, जो यार अपन छत्तीसगढ़ के कल्चर मन ला अच्छा खासा ओहर सपोर्ट करत हे, ओसन के आदमी ला असन नहीं बोलना चाहिए। तो अगर उर्वशी दीदी यार माफ़ी वाफ़ी मांग ले और अपन ये पोस्टर ला हटा दे तो यार बहुत अच्छा बात होही। तो अतकी यार अपन ला उर्वशी दीदी से कोई नाराजगी, कोई अपन ला दुश्मनी बैर वैर नहीं है। तो चला संगवारी, मोर आज के वीडियो कसन लगिस, अगर बने बने लगिस तो यार तुमन से रिक्वेस्ट है भाई, लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।